अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद है सब खैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहिया आहियूं कॉफ़ी आइसक्रीम। सभिनी खां पहिरीं हिकिड़े बाउल में असां 3 चमचनि जेतिरी फ्रेश क्रीम विझंदासीं। क्रीम घर जी बि यूज़ करे सघूं था या पैकेट वारी बि असां यूज़ करे सघूं था। हिकिड़ो चमचो कॉफ़ी जो विझी करे उनखे मिक्स करे वठंदासीं। अगर अव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसजो। असांजी कॉफ़ी ऐं क्रीम चङी तरह सां असां बीट करे वरिती आहे, सुठे तरीक़े सां मिक्स थी वई आहे। हाणे इनमें 2 टेबल स्पून पाउडर शुगर जा विझंदासीं ऐं चङी तरह सां मिक्स कंदासीं ऐं सुठो मिक्सर तयार करे रखे छॾींदासीं। अलॻि बाउल में असां हिकिड़ो पैकेट फ्रेश क्रीम जो विझी वरितो आहे ऐं उनखे बीटर सां बीट कयूं पिया। क्रीम खे उन महिल ताईं बीट कंदा रहंदासीं जेसि ताईं उहा घाटी तयार थी वञे। जॾहिं क्रीम असांजी घाटी तयार थी वेंदी ऐं उनमें पीक्स ठहण लॻंदियूं त पोइ असां उनखे बंदि करे छॾींदासीं। असांजी क्रीम सुठी बीट थी वई आहे। क्रीम में हाणे असां 2 चमचा कंडेंस्ड मिल्क जा शामिल कंदासीं ऐं उनखे बि चङी तरीक़े सां मिक्स करे वठंदासीं ताकि कंडेंस्ड मिल्क ऐं क्रीम पाण में चङी तरीक़े सां मिली वञनि। ऐं हाणे इन में असां जेको कॉफ़ी जो मिक्सचर, कॉफ़ी ऐं क्रीम जो मिक्सचर तयार करे रखियो आहे उहो थोरो थोरो करे मिलाईंदासीं ऐं घुमाईंदा वेंदासीं। ईअं करे मिलाईंदासीं त असांजी क्रीम अञा बि पफी थींदी वेंदी ऐं ज़बरदस्त आइसक्रीम ठही करे तयार थींदी। असांजो कॉफ़ी क्रीम मिक्सचर तयार थी चुको आहे। हाणे असां इनखे कंहिं कंटेनर में विझी वठंदासीं ताकि असां इनखे फ्रीज़ करे सघूं ऐं 10 खां 12 कलाकनि ताईं असां इनखे फ्रीज़ थियण जे लाइ रखंदासीं। आइसक्रीम खे कवर करे फ्रीज़ थियण जे लाइ रखे छॾियो। ओवरनाइट बि असां फ्रीज़ करे सघूं। असांजी आइसक्रीम फ्रीज़ थी चुकी आहे ऐं सर्व करण जे लाइ रेडी आहे। कॉफ़ी आइसक्रीम ईअं बि खाई सघिजे थी ऐं अगरि अव्हां चाहियो त इन जे मथां टॉपिंग जे लाइ लिक्विड कॉफ़ी बि विझी सघिजे थी। कॉफ़ी आइसक्रीम जी रेसिपी पसंदि आई हुजे त फैमिली फ्रेंड्स में शेयर ज़रूरु कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।